आओ, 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 सस्ते सस्ते राखी लो भैया, मेरे पास है सस्ते सस्ते राखी, जल्दी लो अउ पहनाओ। एक नंबर राखी हे मोर कर। आओ दीदी, आओ भौजी, आओ बहिनी। मोर राखी ल पहनाओ अउ तुम्हर भैया मन कस के पइसा दिही। हाँ। जल्दी आओ भैया, एक नंबर राखी, सस्ता सस्ता राखी, मोर ले सस्ता अउ कोनो कर नी पाव। ले राखी, ले राखी, सस्ता वाला राखी, सस्ता वाला राखी, मोर ले सस्ता कोई नहीं दे, जे दुकान कहाथे, ते यहाँ गधा हे। हाँ? कोन हे रे साले हरे मोला हे कहाथे? ले राखी, ले राखी, सस्ता सस्ता राखी, मोर कर एक एक दू दू रुपया वाला राखी मिलही भाई। एक नंबर राखी, ओ दुकान वाला मन अब्बड़ रेट में देवत हे, मोर कर लो ये सस्ता सस्ता राखी। अबे भोसड़ी के, कतका सस्ता में बेचत हस तें? साले ये महंगाई जमाना में सस्ता में बेचबे बे? हमर मन बे, हम घाटा खान चाहे कहीं खान, साला हमर बिकना चाहिए, समझ गे? तहूँ ल बेचना हे बेच साला सस्ता में, एक दू रुपया में, समझ गे? अउ अगर चूं चां करेस ना तोर दुकान ला टेढ़ी बेढ़ी करहूँ। ए साला कतका सस्ता में लेत रहे रे, ते एकदम सस्ता में बेचत हस बे तें। ते तोर दुकान ला देखबे सोच बे, साला हम कतको रुपया में बेचन, हमर मन, समझ गे? चल जाओ ते। इहीच कर लगाहूँ दुकान ला। साला अउ बने कबे त वो एकदम ही करथे। मर साले। अउ आइंदा मोर एती तेती ग्राहक ला करेस ना, तब तोला करहा पीटहूँ इच करा। अबे मैं तोर ग्राहक ला कुछ नहीं करों, अउ ते मोर ग्राहक ला भुलवार भुलवार के बुलाएस ना सस्ता सस्ता कहिके, अउ करहा पीटहूँ बेटा, महूँ हा, समझ गेस? हाँ? हाँ बे, नहीं बुलाओं साले, चल चुपचाप ते ओती बेच, हम एती बेचबो साले ला। आओ दीदी, आओ भौजी, मोर कर राखी लो, एकदम सस्ता सस्ता। आओ, आओ, एक एक नंबर सस्ता सस्ता, 4-5 रुपये वाला, 4-5 रुपये वाला, एक नंबर सस्ता। आओ, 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 राखी लो, राखी लो, एक एक दू रुपया वाला, वो दुकान वाला कहाथे, ते घाटा हे, मोर कर लो भैया सस्ता सस्ता, मोर कर लो दीदी हो। अबे तोला के बार चेताओं साला, मोर बारे में कार बोलथस बे, एती तेती वाला। अबे कहाँ बोले बे साले? अउ तोर बाबा बोलिस दुकान वाला घाटा हे कहिके। अब तोर ज्यादा होत ना, सोच बैरा। मोर कते मन ज्यादा हो साला, तिही बार बार बोलत हस मोला दुकान वाला घाटा देत हे, ये करत हे, वो करत हे, गधा हे। वो तो ते हरस। ए साले, मोरे मुंह में ही बेइज्जती करवा रहा साला। अबे सुन, ते सोच बा, बेचना हे बेचे कर ले, अउ करहा तोर दुकान ला तोड़ फोड़ दूँ, मैं नहीं जानों। साले नानचुन दुकान ला ला ले हस, मोर कर बड़े दुकान जगह, अउ होशियारी मारत हस। का बड़े दुकान बे साला, नानचुन तोर दुकान हे, कौन सा महाबड़ियान हे, हिमालय बरोबर हे तेमा? साले, मोर दुकान मैं कहीं करों, मैं कोनो जगह लगाओं, हमार मन रे, अउ हम कतको सस्ता में बेचन, ते तोर ग्राहक ला देख, मैं मोर ग्राहक ला देखत हों, समझ गेस? अउ बेटा, ते मोर दुकान ला तोड़बे, त मैं तोर दुकान ला बजाहूँ रे, साला तोर ला तिड़ी बिड़ी कर दूँ, अउ उल्टा सामान वामान ला लेके जाहूँ, तोड़ फोड़ दूँ। चल साला, अब चुपचाप रहता हूँ। मैं का चुपचाप रहूँ बे साले, ते अपने चुपचाप नहीं रहत हे, एती तेती करत हे। तो ते साले बार बार बोलबे तो मैं नहीं कहूँ मोर बारे में। तो मोर बारे में बोलेन बे, मैं थोड़ी रोकत हूँ, साले मत बोल कहिके। बक साले, ते चुपचाप बेच भाई, दिमाग खराब मत कर। अब साले बेचते चुपचाप। आओ दीदी, आओ भैया, आओ भौजी, जल्दी लियो, राखी लियो, सस्ता सस्ता राखी लियो, वो दुकान ठेला वाला कर मत लो, मोर कर लो, मस्त मस्त राखी, ओरिजिनल वाला राखी है। हाँ, राखी लो, राखी। वो दुकान वाला कर मत लो, बड़े दुकान, घाटा खाहू। हेलो, हाँ, एती आ तो रे एक कनक, एक झन टूरा साले अब्बड़ लिपिर लिपिर करत हे, मोर बारे में काय काय बोलत हे, ओला मार के सबक सिखाओ तो। तो मोरेच कर दुकान खोल दे साले ह, एक कनक नहीं बिकत मोर सामान ह। वो साले मोर ह बड़े दुकान ला घाटा हे, घाटा हे कहिके कहात हे। सब पब्लिक ह ओकरे कर जात भाई, सस्ता हे, सस्ता हे कहिके कहात साले रहत हे। ले जल्दी आओ अउ मार चखाओ ला। अब साले तोर याद आही अब। आओ दीदी, आओ जी, राखी लेवो, सस्ता सस्ता राखी, मोर कर लो, वो दुकान वाला घाटा देवत हे, मत लो ओकर करा, 4-5 रुपया वाला राखी ओकर करा, मोर कर 1-2 रुपया वाला राखी, मस्त लो, सस्ता। बोल ले साले, बोल ले। आवत तोर यमराज अभी। साले टूरा कैसे नहीं बोलत हे, अभी बर कैसे चुप हो गई? कुछ गड़बड़ थोड़ी हे साले, कहीं थोड़ी बुला दे कोनो मारे वारे बर। हाँ, बोल जी, कोन ला मारना हे? हाँ, ओदे टूरा हे साले बगल में दुकान खोले हे, देख। अच्छा, ओदे टूरा हरे, ओ साले ठेला लगा हे ते हे। हाँ, हाँ, उही हरे साला, उही ल मार तो, चल तो। ए, साला बॉलीवुड बुला ले रे, करा मारे वारे बर। ऐसे बे होशियारी कार मारत हे ते हे। तोर ओती नहीं लगा सकस, चुपचाप बेच नहीं सकस ते हे। कार बड़े बड़े दुकान ला ही करत हस बे ते हे। ए, मैं कहाँ करे हूँ का? मैं हा अपन मन के बेचत हूँ भाई। वहू अपना बेचन भाई, सस्ते सस्ते में, सस्ते सस्ते में बेचत, मोर करा आवत हे, अपन घाटा घाटा में बेची तो कैसे? ओकर कानी बोला बेची। त ते साले मोर बारे में कार बोलथे बे, गलत गलत। मैं कति कर बोले मैं गलत गलत साले। मैं हा तो सस्ते सस्ते में बेचत हूँ, मोर ही कहत हूँ। दुकान वाला महंगा में बेचत हे ऐसे ही। तो साले महंगा के सामान ला महंगा में बेचूं का, सस्ता में बेचों बे, मैं घाटा खाऊं बे, मैं हा तेमा। तो मैं काय करत हे, महंगा में लाहस ते, हम सस्ता में लान ते सस्ता में बेच दे। चल बे, ते आने कल लगा दुकान, चल तो। साले कल खसा के सना कर पीटहूं मैं। ते मोला पीटबे रे। अबे छोटू, नानचुन हस साला, लेटिर लेटिर मत कर रहा। ये तो बॉडी नहीं दिखत मोर। एक के धार में साले भाग ले गिरबे एक कनक में। तोला तो अब साला देखात हूँ। ये। ए, साले करा मारथे रे, करा लगिस हे, एक बार में ढेर हो गया मैं तो साला, भागो रे भैया, ये कर ले। अउ बे, होशियारी मारबे, साला अतका मार मारहूँ कि तोर दुकान एक जगह फेंका जाही। अब चलो निकलो साला, दोनों दोनों एकर दुकान सहित पूरा। अबे सारा दुकान मैं संभालहूँ अब। ए, भागो रे दादा। अबे सुन, ए टूरा ल घर ले, तोर बड़े बोल लल्ला। साले की लात। हाँ, हाँ। चल बे साले, के बार में ढेर हो गए सहूँ। ओतका उम्मीद लेके आए हूँ साले ला। ये साला सब दुकान मोर हो गे रे। अब मैं फूल बेचहूँ साला, मंडल बनहूँ वो करोड़पति। तो चलो संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, चैनल पहली बार हो तो सब्सक्राइब कर देना। और हैप्पी रक्षाबंधन एडवांस में। और अच्छा वाला वीडियो आने वाला है, तो चैनल जल्दी सब्सक्राइब कर लो।